कहाँ, कहाँ? कहाँ? और प्लानिंग हो गया रहिस फ्लॉप, गाड़ी साड़ी नहीं मिलत हे जाए बर। गिरस तो भांचा, मोला छोड़ के चल दिने मन। तो मैं चला, चला, बोला, लखनदारी संग। छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री। मैं आप मन ला तो गुफा दिखाया, बुलाई दिए गाँव। तोहर गाँव का तो मिलत हे जंगली इंसान। जय जोहार संगवारी हो, आज ले मैं यहाँ रोस्ट वीडियो ला छोड़ के ब्लॉग वीडियो ला हाँ, त वीडियो आज ले मोर ब्लॉगिंग वाला आने वाला है, त देखे बर तैयार रहिहा। अउ आज हमन जात हन दमऊ धारा घूमे बर। चला जात हन, देखथन मोर दोस्त मन ला कॉल वॉल करके कैसे कहत हे तेला, फोन वोन उठात हे कि नहीं, त तेकर बाद चलथन। जिस नंबर से आप संपर्क करना चाहते हैं, वह अभी स्विच्ड ऑफ है। कृपया कुछ त हमर प्लानिंग हो गए रहिस फ्लॉप, गाड़ी साड़ी नहीं मिलत हे जाए बर, त 2 किलोमीटर बस हावे। अउ ए तो चल दहा कहत हे, जहाँ चल, चल देबो पैदल कहत हे, लेकिन नहीं जा सको कहत हे। त लेके जात हन ढकेल ढुकला न के। गोड़ हाथ 2 किलोमीटर ला, गोड़ हाथ पटक पुटक के जाबो अभी। अब किसे करिए, पहली बार तो ब्लॉगिंग बनाए बर हे, अउ गाड़ी साड़ी नहीं है, गरीब आदमी। त मेहनत करे वाला आगी थोड़ा थार, ओकरे ले फॉलो सॉलो करके राखे रहिहा। कार्य प्रगति में है हमर गांव में, देखा दे। त बस हमन तीने झन निकले हन आज के सफर में। अउ ये दे हमर गांव कति के रास्ता, जे अभी चौड़ा बनत हे, चौड़ा होत हे। ये दे हमर गांव कति के पहाड़ देख सकत हा, बहुत ही खूबसूरत हे। अउ का देख डारे यार, देख सकत हा संगवारी हो, हमर दोस्त ला एक झन ला अइसे कछु चीज मिले हे, जेला देख के तुमन हक्का बक्का हो जिहा। ओ जंगल म रुक, जंगल झाड़ी में का का खोजत देख सकत हो। सांप बिच्छी खाथे। अउ बेयर ग्रिल्स के भांचा हे ओहा, बेयर ग्रिल्स के भांचा अभी कंदमूल खाही अउ त ओइला खोजत हे। त हमन ये जो हमर संग एक झन दोस्त हे ना, जेहा, ते कहाँ गे रहे यार, ते कौन गाँव गे रहे, कहाँ कति गे रहे? महाराष्ट्र। महाराष्ट्र में रह के आहे, काम वाम करत रहिस उहाँ। सैलरी तोर कतना रहिस बे? 10,000। 12। 12। अरे देला कथे खेकसा। त तोहर गाँव कथे मिलत होही, जंगली इंसान होही त मिलत होही। त खाए वाए होइहा त बतइहा, हमन ला कमेंट म लिख दिहा कि महू खाओ खेकसा करके। काबर कि हमन ला काला आज यार, हम छत्तीसगढ़िया इंसान, छत्तीसगढ़ म खेकसा, खेकसा। सूर्य निकलत हावे बहुत जोर से, घाम घाम करत हे बाबा। रेंगे सकबो कि नहीं? सुबह तो बहुत ही अच्छा मस्त माहौल रहिस, मस्त मौसम रहिस, तेकर ले तो जाबो कर दे रहेन हमन घूमे। दादा गा जात ले, बाकी समझ गए होइहा। त वीडियो ला देखत होइहा, तीर तखार के होइहा, त तुमन ओ कर दिहा यार, अउ लिफ्ट सिफ्ट भेज देवा, रेंगत रेंगत तुमन के भाई मन के गोड़ हाथ पिरा जात हे त। अरे रोकवा के देख तो यार एला, कहाँ रहो भाई, साला एक जब बैठे, लेकिन ये हमर गाँव के पेट्रोल टंकी देखाबो, तेल से डलवाए बर ही ताजी हा, मोर नाम लिहा। अउ 100 के ला 50 में डलवा के झन जइहा, मतलब 50 के ला 100 में डलवा के जइहा। 50 में कमीशन नहीं मारे यार, मोर नाम लिहा त। त यार, हमर गाँव के पेट्रोल टंकी, त खटारी हूँ हमर गाँव के पेट्रोल टंकी। ट्रेन खोल। अभी ओकरा पहाड़ हे, लेकिन दिखत नहीं, काबर कि पूरा एकदम बादल, बादल छा हे, बादल छा गे बदरा तोर मया के, मया के कि तोर मया के, एकरे मया के होही ए दे। हीरो हमर देखत होती अंगला थोकन हो। इंस्टाग्राम के किंग। सर्च मार के देखिहा, एक घाय तो कहिहा, जो लड़कियन देखत होइहा तेमन तुरंत रिप्लाई जाही। मतलब कि छत्तीसगढ़ के कोई किंग हावे ना, त it's के एस कंवर, जो कि हमर गांव के हरे, कहाँ महाराष्ट्र गे रहिस, महाराष्ट्र। त जैसे कि मोर दोस्त के कहती कि अभी तो फिलहाल भारी गरमत हे, भपकत हे, आथे। त एदे बस ल रोकवाही का बे? कहाँ हे बस रे? एदे आथे। पैसा कौड़ी नइ धरे हन त कहाँ ले पैसा एदे? तेकर बाद ओ पहाड़ के ओ पार ह रैनखोल हरे। हमला छोड़ के चल दिने मन। ते मन कर अपन जल्दी जात हो का देवा। एदे दमऊ जस्ट पहुँच गेन दमऊ हमन। ते चघऊ ले चघेन तहन दमऊ हरे वहाँ। रुकना, रुकना। त एदे हमला एक झन लिफ्ट मिल गे। चला, चला बैठा। हमला ही दमऊ कर ले। दमऊ कर छोड़ दे हमला। हाँ। ता चल, चल, बैठा, बैठा, बैठा। बने ले देख, लिफ्ट मिले एक झन। ओत्ती झन लग जाइया हो। चला, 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 बैठ गए हन। चल, चालू करबे त जाऊंगा। त देख, ठा लिफ्ट मिलिस ले देखे हमन ला भी। ए दे, अब जात हन ओ। अब कहा ना गा, हमन थोड़े छोटे मोटे आदमी थोड़े हन। त दे दमऊ निकल गेन, कदम एक झन लिफ्ट मिलिस हे, हमर पहचान के इंसान हरे, दबरपाली कला के। ए दे दमऊ धारा तो पहुँच गेन का देवा। त बस इकर रोक दे, हमन अब जाबो दमऊ ला घूमे बर। बहुत बहुत धन्यवाद ऋषभ तीर्थ दमऊ धारा में। हाँ, एक नंबर के देखा हे हमर दमऊ धारा। त एतियन ले शक्ति मार्ग हरे। त एहर देख सकत हा आप मन दमऊ धारा। दमऊ धारा के यात्री देखा, यात्री प्रतीक्षालय दे। त इहाँ के यात्री हरे दे, दे बेंदरा ह भाग गे लजा के। अउ दे देखा अंदर में मस्त से हमर यात्री भैया बैठे हे यात्री प्रतीक्षालय, जो कि मस्त से आनंद लेते हुए हमारे कुकुर साहब जी। लेवा चला अंदर झरना ला देखा जाथन तुमन ला का देवा। देखा एती ले इहाँ फिर एकर बाद इहाँ जा सकत हा मंदिर अंदर अंग जाना हे त। अउ बाईपास रोड तुम्हारे दे देखा झरना ला सीधा देखे जाना हे त एती ले जा सकत हा। ये हरे हमर दमऊ धारा, जो कि फुल पानी आत देख सकत हा आप मन दे। एती घलो दे मच्छी सच्छी चलत हे, देख सकत हा। ये हरे हमर दमऊ धारा। अगर मैं ह दमऊ धारा, मतलब हमर छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री रहतेन ना, दमऊ धारा ला का बढ़िया बनातेन ना, कि सोच नहीं सकत हा यार आप मन। देखा, ये पूरा नाला है, बीच में ऐसे झरना गिरत हे वो अंदर में, जैसे कि एमा ऐसे करके एक ठो पुल बना सकत हा जो कांच के, पर खाली है बढ़िया। एमे ले सीढ़ी बना देतिस, एक लबे करा बढ़िया ग्राउंड बना देतिस, एक ठो हॉल टाइप से। फिर एकर बाद इसे ए पार ले ए पार तक ब्रिज, मतलब कतका अच्छा व्यू आ सकत हे इहाँ ले। तो हमर छत्तीसगढ़ इहाँ ले बहुत सारा पैसा भी कमा सकत हे यार। छत्तीसगढ़ के जीडीपी इतना हाई लेवल के हो जाही ना कि अपन सोच नहीं सकत हे। लेकिन देखा है, अतका बढ़िया है हमर दमऊ धारा। हाँ, ये हरे हमर विश्वेश्वरी मंदिर। हमर दोनों कोई दोस्ती मन मच्छी झांकत हे, देतियंग ले दे नीचे ले। त एतिया ले दिखी तुमन ला दमऊ धारा के झरना, मतलब दिल थाम के बैठे रहा, दमऊ धारा के अभी झरना दिखने वाला है तुमन ला। जन्नत यार, देखिया त अब थोड़ा अच्छा से भी आत हे आज। देखा, वाह, क्या सीन है। देह राम जानकी मंदिर अउ शंकर भगवान के मंदिर, ऊपर विश्वेश्वरी माता के मंदिर। हम जाबो ऊपर अंग। त ऊपर अंग जाबर हे, एकरा रास्ता टेबल चढ़थन, अउ वो करा ले हमन ले ऊपर ले देखना है झरना ला। त अब ऊपर चढ़बो। जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजहूँ मैं तोला रे, जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजहूँ मैं तोला। भैया, कोई बात नहीं यार, पहली पहली बार है, पहला पहला प्यार हुआ है। आहा, गोड़ हाथ के दई ददा नहीं है। तब तुमन ला देखाबो। वाओ। त देखा यार, एकरा ले ऐसे है दमऊ धारा हमर। अगर अच्छा लागत होही, इतना ऊपर चढ़े हो, अच्छा लागत होही त लाइक मारिहा, अउ कमेंट में बताइए कैसे दिखत हे तेला, ठीक है ना। त जो आगे रैन खोल कथे, उहाँ ले पानी बह के आत हे। फिर झरना है, झरना से मस्त पानी एक तरफा गिरत हे। देख सकत आप मन, पूरा ऐसे हॉलीवुड के मूवी शूटिंग हो सकत इहाँ हमर दमऊ धारा में। इहाँ आयरन मैन सायरन मैन मन ला, हल्क सल्क मन ला अउ बाहुबली बा वो का फेंक वेंक पहाड़ बना हे यार, अतका बढ़िया पहाड़ रहिस हे बाहुबली बा। यहाँ आके शूटिंग कर सकत रहिस हे, करा चलतिस ओकर गाना का। शिवलिंग ला जो अपन के कंधा में उठाए था, ए हो रे बाहुबली, देखा कर बन सकत रहिस ना। अउ जो RR movie हे, पुष्पा पिक्चर के यहाँ अतका मस्त शूटिंग होतिस, का बतावं भैया, लेकिन वही तो पसीना फूट गिस यहाँ चघत ले। त तुमन जरूर से लाइक वाइक करिहा। अउ एकरा ल कहत रहेन यार, देखा, ए दे हावे अउ ए पार हावे, बीच म पहाड़ एकदम जुड़े हे, त दोनों के बीच म एक ठा ओवर ब्रिज बना सकत हे। से छत्तीसगढ़ ला अतका फायदा हो सकत हे कि आप मन सोच नहीं सकत हे यार, मतलब अतना बढ़िया व्यू हे कि भीड़ लगे रहतिस। यहाँ बहुत कम टूरिस्ट वगैरह आथे, बाकी प्लेस तो एक नंबर हे। प्लेस में कोई दो राय के बात नहीं है। बस होय का रहिस हे, दमोहधारा ऐसे फेमस काबर होइस हे, तेला मैं तुमन ला बता देत हूँ। जो दे ग्राउंड है ना, एकदम गोल है, देखा है। मतलब ना, पहली जब बबा मन रहिस हे ते घानी के बात हरे, बबा मन कहे कि रात्रि रात्रि रहे ना, त खुला है, जैसे कि भोग दे जाथे। छत्तीसगढ़िया इंसान सब जानत होही कि नवरात्रि म माता मन ला भोग देथे, ठीक ना। जो यहाँ बैगा रहिस ना, ते भोग दे बर मतलब जाए हुआ अंदर म, पानी अपने आप हट जाए, बालू वालू सब अपने आप हट जाए। त बैगा अंदर गे रहिस माता मन करा, नौ झन माता रहिस हे, तब खुलिस पानी ऐसे करके मान के चला, बताए के अनुसार। जब अउ एक झन बैगा गे रहिस हे, मतलब भोग लगाए बर, बस अब अपन जो काम होगे बैगा के, ओकर बाद बाहर आ गे। मतलब माता मन बोलिन कि अपन मंत्र द्वारा यार कि हमर जतका झन हन इहाँ, ओमन बर खाना निकल जाए कर। खाना मतलब नौ झन हे उहाँ, लेकिन 10 झन बर निकलत रहिस हे। बैगा अपन के छुरी ल उहाँ भुला गे रहिस हे, तेकर ले 10 झन के खाना निकलत रहिस हे, लेकिन 10 झन निकले, ओमन नौ झन रहिन हे, त ओमन सोचे कि 10 झन काबर निकलत हे, जबकि हम मतलब भगवान नौ झन हवन, ठीक ना। त 10 झन बर निकल जाए। फिर ओकर बाद बैगा फिर गिस उहाँ अंदर अंग, लेकिन त इसने ते काबर करत हस, मतलब हमन ला डिस्टर्ब होथे बीच में, मान के चला। बा ओही दिन ले माता हा मतलब त्रिशूल रथे ना, ओला फेंक दिस जाके वहाँ जो ओही दे मंदिर दिखत होही, आप मन ला दिखत होही मंदिर कहाँ तरफ, इहें ले फेंकिस ना, त जाके वह ऊपर में जाके गड़ गे। अउ माता ह कहिस कि मैं हा जे करा फेंका, ती करा जाही, जे करा गड़ही ना, ओही करा आज ले मोर पूजा करबे, अउ मैं पूजा ला पा जहाँ कहिस। बस मन जो मन बताए, डोकरा ढाकरा रहिन, त मन बताए कि अइसने अइसने होत रहिस करके। अरे यार, मैं आप मन ला तो गुफा देखाए बोला ही गे हव, हमर दमोहधारा के अपन अपन के नाम साम लिख ला के राखे। देखा दे, देखा यार गुफा। काली माता के भगवान पूरा अंदर अंग गे हे, पूरा एकदम सो साके सुत सात के जाए बर लागथे। सुने हो बस गे नहीं हो। अउ यहाँ चमगादड़ के भरमार हे यार, बस यहाँ गुफा हे हा। कभू अइहा त यहाँ आए बर मत भूलइहा, अउ फंस फंस जइहा त 112 फोन लगइहा। जस्ट झरना है, झरना के जस्ट बगल में गुफा। घूमना उमना है महू ला बढ़िया से, आज दोस्त रखना है बढ़िया से, घूम घाम के सब अंग के ब्लॉगिंग व्लॉगिंग करना है बढ़िया से। आप मन ला देखा, हाँ, मोर वीडियो में तुमन बने रहिहा हमेशा। आप डेली के मोर वीडियो एक ठा, दो ठा, तीन ठा, चार ठा, मतलब एक दिन में, दो दिन में वीडियो आते रही। त लगे रहिहा यार, महू लगे रहा तुमन के संगे। कोरी चंदोरी जतका भी हो, सब चीज ला तुमन ला, तुमन के साथ शेयर करहा, ठीक है ना। अउ आज मोर पहला ब्लॉग कैसे गिस, मतलब बढ़िया बनाए जानेन कि नहीं, मोर बोले के टेक्निक, मोर मैं बोलत हो, वो सब चीज तुमन ला अच्छा लगत है कि नहीं, कि छोड़ दो बनाए बर, ये सब चीज ला बताइए यार, कैसे लगी था, ठीक। त चलबो दीपेश, क्यों रुकबो? चलबो? दादा, चलथन यार, दमोह देख डारे होइहा। ओदे, ओदे, अरे, घसरा के पाछू अंग हबे मोर बे। दमोहधारा के मंदिर हरे, कतका बढ़िया है यार। दमोह के पहली मंदिर एंटर होए के पहली, बेंदरा मन बहुत परेशान करथे यार इहाँ ला। त इहाँ के मंदिर हरे, सब भगवान हरे। घंटा, बेल आइकन घंटा देसने तुमन दबा दिहा मोरो चैनल के। जय जय श्री राम। जय। आ, आ, आ। हाँ, देखा, प्रसाद खात हे। तब हमन दमोह ले आ गे हन, घर जात हन अब। त तुमन ला कब तक ले वेट कराबो का हन, तेकर ले एक जगह बैठे हवन। त लेवा चलता, मिलथन मोर अगले वीडियो म, अगले ब्लॉग म, अगले प्लेस म, मस्त जगह देखाहूँ, अगले दारी तुमन ला गुड़वा सुड़वा के शेयर कराहूँ। त चला वीडियो ला बस इकरा खत्म करथन। वीडियो कैसे लगिस ओला कमेंट करके जरूर बताइहा। अउ पहला ब्लॉग है यार, त कैसे लगिस ओला बताइहा का देवा। अउ कमेंट वमेंट कर दिहा बढ़िया बढ़िया कछु कछु, अउ लाइक मार दिहा, अउ चैनल ला सब्सक्राइब करिहा, अउ अपन के दोस्त मन करा वीडियो ला शेयर करिहा। चला त मिलथन मोर अगले वीडियो, तक ले बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़।